राम राम थाने सारा ने, बिमला जाखड़ा वाली चैनल पर थाने सारा ने स्वागत है। और कियां हो तो सारा ठीक हो और मैं भी ठीक हूँ। तो अब मैं दूसरी वीडियो रिकॉर्ड करूँ। एक वीडियो जिकी तो वा काल वाली बात हो, मतलब काल होगी, आ वीडियो मतलब अगले दिन की है। तो मैं जिकी परसों को वीडियो पर कहो थाने या के एक बात ही बा बतानी। तो बा बात है बी वीडियो में जिका बीच में वो वीडियो बनी, मैं भूल गई बात बताई जिको, अब बता दी वीडियो। तो वो बात ये ही के 2-3 दिन पहला की बात है के जोगी हुए नी जिका जोगी, बे जोगी आया, दो छोरा सा, मतलब थोड़ी उम्र का, पर अब भगवो पेर लिया जद बे महाराज ही हो जावेगा, क्योंकि भगवो हो बांगे बदन के ऊपर। तो आन बान शान तो भगवे की भी पेरे बाद में जिकी बात धारण करे बी इंसान ने, बा बिसी बात तो रही कोनी, वो नेम के सागे तो चाले कोनी, भगवो तो केटा पेर ले, पर बींगा भगवा का नेम की है बे चीज पर कोनी चाले। तो अब कोई देख के मेरे पर कोई ये सोच ले, ले रे भगवो है बेचारो, भगवो पेर राख्यो है, तो महाराज है, अलबत्ती भगवो धारण कर राख्यो है। तो इज्जत करनी पड़े और करां या करां झोली वारो भी, मतलब झोली डाल के आयो साधु। तो सुबह सुबह को टाइम हो, 9 बजे को टाइम हो, और मैं बारी बुरी तो काढ़ ली बारे, अठे बारे लकड़ी तोड़े बाहर पीपल नीचे, तो भी आया तो छोटा सा या, एक 30 एक साल को और एक थोड़ी छोटो। अब के ठा मने लागो भी और ही मोटो होलो, वो ध्यान कोनी, मने लागो भी आज छोटा ही है। तो बेटा राम राम, तो भाई मैं कह दियो राम राम महाराज जी। तो बेटा भिक्षा घाल, मैं कह ल्याऊँ महाराज जी। मैं मां बड़ती गेट कर मैं बोली, मको के लेस्यो थे, आटो लेस्यो, कणक लेस्यो? तो वे बोलिया, कणक ल्या दे बेटा। ठीक है, मैं दोनों ने एक एक टोपी भी किलो किलो दाणो आबन में घाल दिया। या मारे घणी तो कोनी, 50 एक किला प्रति साल की लाग जावे। मंगता भिखारी ने मतलब जिका ही आवे नी, साधु संतां ने घालने में लाग जावे, क्योंकि रोड के ऊपर आपणो घर है, तो आता जाता ही रहे ऐसा भी। उतरिया और गाम गाम फेरी लगाई, पासे गाम होवे नी, खेती, खेत का मां ढाणी हो तो थोड़ा कम जावे, क्योंकि इतनी दूर जाना कौन करे फिर। और जो रोड गाम का मार्केट पे तो आता जाता दोनों साइड ही नी जिका उतर जे और आपकी फेरी लगा के जाता है। तो मैं बाने कणक घाल दी, ठीक है। बाने जाने अगले दिन की बात है, दूसरे दिन एक दिन गई, फिर 7 बजे, 7, 7:30 बजे एक महाराज फिर आए। तो बी टेम में बारी लगावी, बारी लगावी तो गेट खोल गए। बे तो गेट खोलियो कोनी, क्योंकि मैं बाहर ही लकड़ी तोड़ी। वो दूसरे दिन आयो नी, जिको गेट खोल गए, मने बोलियो के, बी टेम मैं आंगन में बाखळ में बारी लगाई, गेट मेरो जड़ेड़ो। तो वो गेट खोल के बोलियो के बेटा के राम राम, नहीं के राम राम बहन है, ये बोलियो। तो मैं कहो राम राम महाराज जी। के और कियां है के? मैं कहो ठीक हाँ मैं तो, थे सुनाओ महाराज जी कियां हो? के मैं थोड़ी बोलूँ तो हुई हूँ ज्यादा, जब मैं बोल गई, बोले ही हुआ, बोलूँ मैं या कोई चीज बेचण वालो आवे तो मैं चीज भी मैं खरीदूँ कोनी, इसी आदत कोनी मने, पर कोई सब्जी वगैरह भी कोनी लेऊँ, कोई चीज लेऊँ मैं, कल परसों एक अचार वाला जिसा भी कोई चीज आवे नी जिकी, तो बन फिर मैं ये बतला लूँगी, हाँ, कोई और बास गाड़ी लेता हुआ तो फिर मैं बारे उड़ जाऊँगी। या मने आदत कोनी, हाँ, थे के बेचो, के बेचो, ये करके मने आदत कोनी बारे जाने की। तो जिका मंगता भिखारी आवे न मैं जरूर आंगे पूछूं, बहन, कोई लुगाइयाँ भी आ जावे, महाराजनी मेरी कोई और, तो फिर आने बूझ लियो किसे काम का हो थे, बहन चाय पीसी के, महाराज जी रोटी खासी हो के, या मैं पूछ लियो। तो मैं पूछ लियो, महाराज जी किसे काम का हो? तो वो बोलियो के मैं तो हूँ के गोगा मेड़ी को। अच्छा, गोगा मेड़ी को हूँ, तो मैं कहो ठीक है। तो कहे महाराज ने बेटा के दक्षिणा दे के, दक्षिणा दे। तो मैं के महाराज जी, बियां ही मैं फिर पूछो भी, के लियोगा थे महाराज जी, आटो लेस्यो कणक है? तो वो मने बोलिया के मैं तो ना कणक लियूं ना आटो लियूं, मैं तो लेस्यूं रिपिया। मैं भाई रिपिया तो महाराज जी कोनी, है ही कोनी, होवे नी रिपिया तो भी मैं बी टेम घरे कोनी आ पीसा, और होवे नी तो भी मैं देऊँ कोनी पीसा, क्योंकि मैं कणक घालते ही मेरो जी दोरो होवे, मैं ये सोचूं आटो ही घालूं तो रोटी बो के खा लेसी, कणक दुकान में दे देसी, पीसा होसी तो दारू पी जीसी, कणक ही बेच के दारू पी लेसी। आटो ही दुकान में तो कठे लेता ही होगा, पर मेरी मन में ये सोच वो करे, चलो घरे तो जाओ, कम कम घर का सदस्य रोटी बो के तो खासी। तो पीसा मांगे तो मैं पीसा नट गई, पीसा नट गई। मैं के पीसा तो है कोनी, थाने कणक ल्या दूँ, आटो ल्या दूँ। तो कहे ना, मैं तो रुपया ही लेस्यूं बेटा, सारा जणा रुपया ही दिए है, रुपया ही दिए है। तो मैं के भाई सारा तो दिया होला, मैं कोनी दूँ रुपया। मैं ये जिरे सी करण लाग गई सागे, सागे हंसूं या। मैं चाली जब मने के कह मैं 30 साल को हूँ। आप ही बताओ यां कि मैं 30 साल को हूँ। फिर मैं यां के, मैं को तो महाराज जी तो 30 साल का हो तो, और जे 20 साल का होते, जे 50 साल का होते, वो तो बाबा ही, मतलब बाबो ही बोलूँ मैं थाने, और के बोलूँ? थारी तो मैं बेटी हूँ, भी थे भगवो धारण कर राख्यो, थारी तो मैं बेटी हूँ। मच्छर खाण लाग गया, बड़ा डंकी और हो रही है। तो बोलिया के हाँ के। फिर मैं मन में सोची, भाई उम्र के क्या बताइए, सोची तो कान पड़ा राख्या अठूं। मने कह के देख मैं कान पड़ा राख्या के, मैं बाबा के चढ़ाईड़ो हूँ कह रही, बोले ज्यादा ही बोले कि मने बियां मैं चेहरो पढ़ लियो इंसान को, के हाँ, कुण इंसान बात करण आलो है, कुण कोनी, क्योंकि उम्र ले राखी इतनी सारी, इसी चीजां गुजरिया भी हाँ, देख्या भी हाँ, बियां मैं जल्दी से विश्वास भी कोनी करूँ इस चीजां पर। तो मने कही ना देख मेरा कान पड़ेड़ा है, मैं कान तो महाराज जी दिखे कुंडल घाल, हाथ में कमंडल सो नी बोले राखे लकड़ी को। बिसे वो कमंडल और बिसे वे कानां में कुंडल आ। तो बे इयां कान पाड़ के घालेड़ा, कह एक है मेरे गुरु महाराज का घालेड़ा है, इयां बोले। फिर कह कि ना तने गुरु महाराज की फोटो दिखाऊं। मैं कह मैं थाने करे नी कणक ल्या दूं, कह नहीं कणक ना ल्या के दे, रुपया ही लेसी। मैं कह रुपया तो कोनी, कहता ही ना तने फोटो दिखाऊं। मैं कह महाराज जी मैं थाने कणक ल्या दूं। मैं भाई ले आप ही मन में इयां करके टोकरी लेके कणक को भर के मैं लेके कने गई। गई नी तो किताब सी खोल के एक महाराज की सी फोटो ही, बाल कोनी सिर के ऊपर है, ताजा ताजा महाराज की सी फोटो ही भी, 60-70 साल को आदमी हो, एडी फोटो ही। कहे मेरे गुरु है। मैं कहा अच्छा भाई गुरु तो किनी बनाएड़ा, गुरु तो वही है, चलो ठीक है महाराज जी गुरु तो। मैं कणक लेके, कहता हूँ कणक लिए ही नहीं, मैं तने कणक को मना करियो ना। मैं कह कोई बात कोनी। फिर कह तेरे इयां होसी बियां होसी, मैं रोला करण लाग गया, मतलब इयां बददुआ देण लाग गया। फिर मैं भाई हंसण लाग गई, मैं कह महाराज जी परमात्मा थे के परमात्मा बड़ा और परमात्मा करसी बियां होसी भाई, जे थारे मुंह से परमात्मा बोले तो लिखियो है तो कर्मा महाराज जी इयां ही होसी। अब पीसा तो है कोनी मेरे कने, मैं कठूं देऊं थाने। मने के कह के पीसा तो तेरा है, पण तू देवे कोनी कह। अर फिर भाई मैं कणक को टोकरी कने ले खड़ी, पण तो भाई झोली खोली कोनी भी, मतलब एक बागली सी घाल राखी, बियां दोनों कंधा पर कोनी, एक ही मोढा पर ले ली। मैं ये खड़ी करने ले, मैं वो थे ले लियो आ कणक, तो कोनी ली, कोनी। फिर मैं ये पाछी चालण लागी नी कणक ले, मैं भाई वो तो कोनी लेवे नी, सोच्यो भाई वो तो जिद्दी से पड़ गयो, ले कोनी। गेट सच्ची झूठ को बोलूं, गेट के जड़न लाग गई, मैं गेट जड़ दियो तो ले कोनी कणक। जद बोलियो, कह ले घाल दे तो बेटा कणक दे। बेटा तो मने कही कोनी सीधी, कह ले कणक तो मैं बोलूं मेरे कन्नू बेटा तो, कह ले तो घाल दे कणक तो। जब मैं भाई वा कणक घाल दी, कणक घाल दी, जब मने के कह के मैं चाह पीस्यूं, चाह पीस्यूं। तो बी टाइम टाबर तो कॉलेज गेड़ा दोनों, सपना नानेरे गेड़ी, सपना घरे कोनी। तो कह चाह पीस्यूं। तो मैं ये के बैठ जाओ महाराज जी, घणो ही मेरे याद तो कोनी नी भी बारे गेट में बैठा, मने तो तक को भी आ जाओ थे मां बैठ जाओ, पीढ़ो ले लियो, मांचो ले लियो, कुर्सी ले लियो, और चाह नीम के नीचे छे हेठ बैठ जाओ। और मैं ये फैमिली ताई जियां घरे आ जाए तो मैं इसे प्रभाव करो कि कुण आ गयो, हाँ, वैसे मेरे विचार कोनी, मेरे तरफ पहला कदी सी बात कोनी आवे नी। तो बी महाराज खातर मैं इयां कहूँ थे अठे बैठ जाओ, बी पर नीचे ही बैठा। मैं के भाई विश्वास कोनी नी, कणक काढ़ ले जी तो मां पीसा तो कोना ही कोनी बन भाई, इसे विश्वास किया कोई घरे कोनी हो गयो मेरे। तो कड़कियां डर सा लाग्या, मैं के उनको थे बैठ जाओ रे, मैं ले आऊँ थारे खातर चाह। फिर चाली नी जद मने कह चाह तो कोनी पी, भाई बात जियां कहो नी, कह मैं 30 साल को हूँ, 20 साल कह चाह तो मैं कोनी पीऊँ। अरे कह मने रोटी जिमा, कह रोटी जिमा, दिन गई रोटी बनेड़ी कोनी, बियां मैं लेट बनावा, 10, 10:30 बजे मैं जे रोटी बनावा, तो दिन गई 7, 8:30 बजे, 7, 7:30 बजे की फलका पड़्या है। जद कह पड़ी कोनी के रोटी, मैं के रोटी तो महाराज जी बनाई कोनी, मैं इयां कहो। तो कह पड़ी कोनी के रोटी, मैं कहो रोटी तो पड़ी तो कोनी महाराज जी, ना बनाईड़ी सागे मको मार तो इन बिना आज इनवाइट, हाँ, हेरिटेज गेड़ो बठे आपके चाचा के सासरे बठे कामल ओढ़ने गेड़ो हेरिटेज तो। अरे पिंटू को बी दिन प्रैक्टिकल तो वो हनुमानगढ़ उड़ गयो। जब मैं कहो मारे तो यहाँ तो सोया इन बिना जी को माता घरे में तो रोटी बनाई कोनी। अब तो हंसी आ जद हंसी को आई। कह तो रहण दे, रहण दे, मैं तो चाह तो कोनी पीऊँ बेटा। बाद में बोले, चाह तो कोनी पीऊँ बेटा, तो महाराज जी रोटी बनाईड़ी कोनी, मैं इयां कहो। तो उड़ गयो फिर तो। और इयां ही 3-4 साल पहला की बात आई, तो फिर उड़ गयो, फिर मैं कह भाई उड़ गयो है महाराज, उड़ तो गयो। तो भाई मेरे कहने मतलब वो है कि भाई इसा मोडा भरड़ा बच गई रो भाई, विश्वास कोनी कोई की पर के ठा, बिंगो तो के ठा सही व्यवहार हो गयो के ठा, पण मने डर लाग गयो भाई, के ठा बहुत, बेचारो कोनी की सोचे होलो के ठा, पण मने बहुत डर लाग्यो। तो फिर 3-4 साल पहला की बात है, एक जोगी आयो तो जद आपणा गेट गाट कोनी है, 3-4 साल, बोला ही साल हो गया, 3-4 साल ज्यादा हो गया बोले। तो एक जोगी आयो, जद साहब जी करिया, दादी, मेरी दादी आनी जिका मेरे दादी सासू, वे ही अठे गाम आयोड़ा। और हेतराम स्कूल गयोड़ो और सपना स्कूल गयोड़ी, पिंटू हनुमानगढ़ रावसर रेंतो जद, कठा कठा हनुमानगढ़ रेंतो, हनुमानगढ़ को रेंतो, रावसर रेंतो, रावसर छोड़ेड़ो हॉस्टल में। लाइट वो बुझ गई की, रुको 1 मिनट में जगा लियो। तो ओ घरे कोनी होनी जद ओ गयोड़ो स्कूल हेतराम। तो वो जोगी है नी जिको और रोटी मांगी बड़े चाह मांगी, तो साहब जी घरे आ जाओ। ठीक है, मने तो की आदत ही ऐसी, हाँ, ठीक है, बेचारा ने शाम तो मको एक चूल्हा अठे सागे ले वो करे लकड़ी रो के परिवार सागे रोटी पोईड़ी भी गुआड़ी में फिरे तो संत महात्मा भाई साधु वगैरह ऐसा ही है कि आपणे वर्गा ही परिवार जिमावे आने रोटी। भी हमारे धर्मशाला लागे सारे तो कोई आ जावे नी, रात बसेरो लेवे भी कोई आ ही जावे, व्यापारी है कोई, और ही कोई चीज लारे पौधा बेचण वाला आया तो वे या कोई कुछ आ जाए नी तो फिर वे रोटी ना बनावे नी तो म्हारे बास गामा भी तो तीन चार जना होवे तो प्रत्येक एक एक घर में रोटियां कह देता, बिस्तरो देवा, माचो देवा और खाणो भी बन देवा भी। चलो दो जना के एक घर में रोटी ना जावे तो एक जना की जरूर रोटी देवा भी, मैं बना देस्यां थे रहण देणा मान करने। तो इसी मैं भी सारे ही धर्मशाला भी कम, मैं रोटी जरूर डाऊँ धर्मशाला में, तो मेरो जी सोई है। तो हिसाब बीने जोगी ने जगह वहाँ बुला लियो, ठीक है, बैठ गयो। रोटी जीम ली, वो कह, "मने मंडल ले आके दियो, बीड़ी पियो कोई।" तो बीने दो मंडल ले आके दिया, 50 रुपया में दो आता, ठा कोनी कित्ता रुपया लागे, म्हारे तो कोई पिए कोनी। तो दो मंडल ले दिया और बैठे रहे। फिर वो के काम करे, कहे, "थारे पुण्य होसी, थारे यहाँ होसी, यहाँ होसी," सब भाई गुणी बात में सी रेड़ लियो। फिर कह, "मैं कोन करूँ यहाँ की," कह, "थाने कह धर्म गौशाला में लगाना है इतना रुपया, ले दे बाबा का नाम, दे बाबा," यहाँ कर करता ही बाबा गए, मतलब, साहब जी के जेब का मां 1500 रुपया कट गया, रुपया। पौने 10 रुपया शुरुआत करता करता भी सारा पैसा जेब में कढ़वा लिया। अरे काढ़ता गया कि नहीं, मैं ले जाऊँ कोनी सागे, तो हूँ मैं देना है, मैं दूँ, ए तन तू तेरा हूँ मैं दे दी, मैं तन को ए ले जाऊँ कोनी सागे, नाम पर काढ़ 100 रुपया, नाम पर काढ़ 50 रुपया, यहाँ करता करता 1500 रुपया जेब में सारा काढ़ दिया। अरे यहाँ और कहो कि मैं सागे को ले जाऊँ, पण भाई सारा पैसा कढ़ा कढ़ा के, ए लगा दियो बेटा, का हूँ लगा दियो बेटा, बठे गौशाला का नाम लगा दियो बेटा, फलानी कर कर गए रे। भाई कहा, हाँ लगा दियो, हाँ लगा दियो, हाँ लगा दियो, हाँ लगा दियो। फिर बाद लेके चले तो कहते, महाराज, ये तो ठेका नहीं, कह तू आप लगा दी। कह नहीं, कह मैं को लगाऊँ, इंग मैं कह होम सामग्री लिया के होम सी और कर सी और बीबी सब जेब में घाल के चाल गयो। चाल गयो, बहुत बड़ी सी के जान गेट तो आई कोनी, बी बारे पिंपल कन सी निकले, मत वो जद यहाँ लाग रही हो नी, जद मन मैं भाभी सा तो ले आया, बोलूँ किया साहब जी देण लाग रहा, मैं विचार किया बोलूँ। अब तो मैं बोल जाऊँ, जद बोलती भी कोनी, शर्म भी आती है, करती आंग ऊपरा कर किया हूँ। तो बंत भाई वो इस्या मंत्रांग मां रेड़ियो जो कहीं वापस को तुम्हारा जुबान कोनी पाटी। अब वो गेट हूँ, या मतलब गेट ऐसा पिंपड़ो निकले पाते मैं कहूँ, मैं वो थारो नाम निकल गयो, पीसा तो वो ले गयो, वो तो वो किंगा देवे अठे गौशाला में किंगा होम करे, वो तो अब केड़े के करे को ले जाके दारू पीसे थारे कने 13 रुपया, वो तो 1500 रुपया कढ़ा ले गयो। मैं रोला करन लाग गई। एक है तो केठा मेरे तो दिमाग की काम को करे, वो कौन होम करसी, अच्छा कर 1 रुपयो को बच्यो। इतना आगे हेतराम भाई, जब छोटो ही हेतराम 8वीं पढ़ता करे ना, 9वीं पढ़ता। आए तो मैं चकीजरी करी, चकीजरी जो बोली, के बात होगी मम्मी? बोली, बीड़ी तो मन ठा मोटो ही बनसी। कह मम्मी, कह के बात होगी? जब मैं कह, यहाँ से कर गई, यहाँ बात होगी बेटा। ओ भाई बाज्यो, हाँ वो जोगी तो जान तो ला रही हो मम्मी, तो बाद बड्डा कन करी ने, मैंने मेरे सार कटा प्योर मेरे मन में ही होयो, कह, ओ के ले आयो है, की घरू कटे को चोरी कर लिया, क्यों बन तो की कोन मांगा मूंगी करी, क्या मांगो बाद में, वो तो बस चढ़ने ही करी, बन देखो आज की तो दिहाड़ी चोखी बनी है। और दिन के दिन को टाइम हो 10 बजे से को, जो फिर मैं ये बात करी, हेतराम तो भाई आयो ही हो दो, मतलब आधी छुट्टी आप रोटी खाने। अन तो भाई आंता ही भाई पाछा दौड़ियो, दौड़ियो कह चलना के मन कह मम्मी मैं ले आऊँ भी बुला के, मैं कह बेटा अब तो बात क्या है, कह नहीं मम्मी कह मैं जाऊँ। वो तो भाई की को बोले मेरी तो बात ही को छोटो ही हो सके। भाज्यो गयो बस स्टैंड, बस चढ़न वाली गयो, बस आन वाली सी, कह आई गई मम्मी, पर मैं कह भाज्यो ही भाज्यो गयो, वो बस ने भाज के नावड़ो इतने मैं लारू नावड़ लियो के, नावड़ लियो लारू भाज के मैं कह वाक करो, मैं कह रुक के करे के। कह के बात ही कह तब कोनी हो जो इतरा में के कह मैं रोलो मचा दियो, कह मारे घरू चोरी कर ले, आ करो, डाल कन कुटा दियो ला, चाल घरे। पाछो ले आयो, हाँ चीज एक डोकी हो सके तो ही। पाछो ले आयो आगे, और 1570 रुपया आवे। जद काट गए, फिर एक कह तू पागल कह, बिन फिर ये बोलने लग गया तो। पहले तो महाराज जी, महाराज जी, बाद में कह तू पागल कह, बहाना हूँ कह, कढ़ा लिया सारे रुपया, मेरे तो घरे इतना रुपया और कह। अर कह, तू की मो देव और कह, बड़े जाके गौशाला में, तू तो खटे को लगाओ कह। फिर मैं क्यों, इयां थे बुला के कितना घर लूट लियो, इयां करी। मैं तो फिर बाहर के क्यों बा, कठ पण तो वो केड़ा के करियो या लीक सी काट गए, पण वो कोई भाई काला जादू करियो, केड़ा के करियो, भी हूँ छूट गया, मैं तो आजाद हो गया। और कन्ने बिठा लिया सगळा, मैं एक बार ही, तो मेरो तो, मेरी सुने कोनी, मैंने बुलाई तो घणी, दादी ने कन्ने बिठा ली, सारा ने कन्ने बिठा लिया, भी चक्कर सक मां। मन्ने ही बुलावे। तो साल में बैठ गयो, मन्ने ही बुलावे, मैं आई कोनी। मैं कियो ना, मैं तो कोई काम लाग रही हूँ, या कर मैं बाहर ही तो मैं ही वो हेतराम ने केस किया। फिर वो आयो नी, जद आंता ही मैं फिर बाहर कर फिर गई। फिर तो बाद में साहब जी बोले, दादी उड़ गया इतना ही। दादी का बहुत भाई थारे पटकड़ी मार गयो, या करता करता दादी तो उड़ गया। फिर है नी जिको हेतराम का रेड़ अठे के, रेड़ जे बन भाई 1570 रुपया काढ़ के माचा पर छोड़ दिया, छोड़ दिया। मैं या कह्यो, मैं मने 70 रुपया तो दे दिया चा पानी खातर, अरे 1500 अपने में भाई, 1500 छोड़ दे, 70 ले ले। वो कहे ना भाई मैं कोनी, मैं कौन है, केस करांगा तेरे ऊपर, ये करियो तो करियो किया। वही सदस्य मारे पहला कौन चाली। फिर है नी, हेतराम की बजाय और वे पीसा पाछा छोड़िया, और वे 70 रुपया बिन दिया। वो सीधो सीधो बस चढ़ियो, पाछो रुक्यो कोनी। का मैं कह्यो बिन, मैं तो रुक ना जाएगा, मैं तने आज की फेरी अठे लगाणी कोनी, अब तो नाटो कोनी मांगण, तो नाटे की जरूरत कोनी, बेईमान को भरेड़ो मगो तो। जे बा बात मेरे परसों ही जोगी गाल बात की याद आ गई। और मैं कि भाई विश्वास किए, क्योंकि टंकी बारी पड़ी है, एक करके कौन बताओ कोई कह जीप लेके आया इसे मांगण वाला, जिको गया नी, जिका ने धक्का मार मार के बिने कट्टा दबा दब जीप में घाल लिया कणक गा के। वो तो चलो कोई बात कोनी बने, बहन बेटी कोई, मैं तो चलो भी मोटी समझदार ही, कोई छोटी छोटी छोरियां ही हुए, बहन बेटी घरे हुए, तो इसे भाई मोडा बढ़ाओ छोरियां छापरियां ने अकेला ना छोड़ दी भाई, मने तो काल की डर लागे बहुत ही सच्ची। कि सारी जगह तो इसे कोनी होलो, घणो जागरूकता ही हो रही होली, समझदारी हो रही होला सारा, पर कदी कोई उल्टी घड़ी आवे तो ठा कोनी पड़े नी। तो ठीक है, आ बात ही आज मैं थाने बता सी की बात है। तो आज को वीडियो तो ही 16 मिनट ऊपर बन गयो। मिलूँ अगले वीडियो में, तब तक थाने सारा ने राम राम।